વિનોદભાઈ બારિયા, ભાવનગર। આજે मैं कलेक्टर साहेब ने आवेदनपत्र आपवा माटे आव्या छीए। गत तारीख 11/12/2024 रोज महुआ खाते खारगेट विस्तार में 186 वर्ष जूनू मंदिर हतुं। ए मंदिर अंदर घनश्याम महाराज, लक्ष्मीनारायण देव आदिकनी मूर्तिओ ए जूनी पुराणी मूर्तिओ हती। आ मूर्तिओने एवो रातोरात 12 થી 3 गाळामां कोईपण जातनी विधि कर्या वगर, स्थानिक लोकोने लागणीने समज्या वगर, एनी श्रद्धा भावनाने समज्या वगर रातोरात आ मूर्तिओ चोरी करीने जे नवुं मंदिर बनावे त्यां लई गया छे। एने नवुं मंदिर बनाव्युं एम कहे छे 100 करोड़ना खर्चे मंदिर बनाव्युं छे। ए 100 करोड़ खर्चे ए क्यां क्यां रळवा गया छे? हरिभक्तोना पैसाथी एने मंदिर बनाव्युं छे। तो 100 करोड़नुं मंदिर बनावता होय तो ए मूर्ति नवी न लावी शके। जूना पुराना मंदिरमांथी मूर्तिओ त्यां शुं खसेडवी जोईए? आ लागणी दुभाणी है हरिभक्तों एटले साराए गुजरात में एने आ धार्मिक भावना ने ठेस पहोंचाड़ी है। माटे अमे अमारी लागणी ने कलेक्टर साहेब सुधी पहोंचाडवा अने एना द्वारा सरकार में एनी रजूआत पहोंचे ए माटे अमे जे आवेदनपत्र आपवामां आव्या छीए। अने आ काम एक वखत नहीं कर्युं, आवुं काम 4-5 वखत कर्युं छे। सौ प्रथम 2020 में कोरोनाना कारणमां अहींया कामणिया नगर में दुखीश्याम सर्कल छे त्यांथी रातोरात मूर्ति कोरोनामां मूर्तिओ ताळा मारीने ए मूर्तिओ लई गया था અને પછી મંદિરને તાળા મારી દીધા। એવી રીતે બોટાદમાં કર્યું, અમદાવાદમાં કર્યું, છેલ્લે અહીંયા મહુવામાં એમને કર્યું છે। આ અદમ કૃત્ય જે ચોરી ન કરવું અને સાચે માર્ગે રહેવું, ધર્મનું કાર્ય કરવું, નીતિમાં રહેવું, અનીતિમાં ન કરવું, આવા બધા ઉપદેશ આપનારા એનું આચરણ એ કરતા નથી। બોલે છે કંઈક ને વર્તે છે કંઈક। માટે આ અમારી લાગણી પહોંચાડવા માટે મેં કલેક્ટર સાહેબને પાસે આવ્યા છીએ કે ભાઈ અમારે જે મંદિરની મૂર્તિઓ છોડીને લઈ ગયા છે એ નિજ મંદિરમાં એ મૂર્તિઓ પાછી સ્થાપિત કરે, આવી અમારી લાગણી અને માગણી છે।